बोध पूजा सिद्ध कवि मालावे पिटपत रचने सा गायने सुमेध मधुशंक किविदु मिसिन मम सिरस मुनिंद्रं बुद्ध राजावे श्रेष्ठं मम सिरस ललाटे धम्म राजावे श्रेष्ठं मम सकल शरीरे संग राजावे श्रेष्ठं मम दतुनुरुवंगी आत्मुदुंदी वंदिमिदं रंदालो अतरिं पेनेना बोधिये मद सुलगट कोले लेले देन बोधिये बुद्धोइमि तेजस पैतिरु बोधिये वांदिमि आद सिरे मां बोधिये सतिया देवलोवे वेड सिटी बोधिये गुवंतले पेरे हरे पै बोधिये सतिया कल गुण देखूं बोधिये वांदिमि नमाइस जय श्री बोधिये रखवार नित मुनि सिटी मां बोधिये बुद्धवन दारस विदु बोधिये हिमि वादिना से वादिना बोधिये दैतनल लेतिया वादिने मी बोधिये संबुदो हिमित सेवनागुण बोराजुट में मल पुदाने समिदुंगे नमते बुद्धुइमि किया दुन्ने मां गुण कंदे पलमुह वंदिमि बो समिदुंगे नमते संगमिन तेरनीय वेड में बोधिये बुद्धो रस माला विदु बोधिये पुंसांद मिन वेड हिंदिना बोधिये सिरस नमा आपी वंदिनवा बोधिये हिरो किरनिन एम दिली से न बोधिये बुद्ध गुण रस लोवे विदन बोधिये सियलुम करे दरे दुरेलान बोधिये कालु देवता देवी रक गानु बोधिये कालु देवता देवी रक गानु बोधिये
කළු දේවතා දේවී රැකගනු බෝධියේ අනන්තෝ බුදු ගුණ බලයෙන් පසේ බුදු ගුණ බලයෙන් රාතන් වහන්සේලාගේ අනුවසින් සුවාසුදාසත් ධර්මස්කන්ධේ ආනුභාවයෙන් තමන්ගේ නිවස්වලට පවුල්වලට දරුවන්ට ඇති වෙලා තියෙන ලෙඩ දුක් සතුරු විපත් ගහපල දෝෂ මේ සෙත් කවි මාලාවේ අනුවසින් දුරු වේවා යක්ෂ ප්‍රේත පිසාචයන්ගෙන් වන්නා වූ කරදර මේන් දුරු වේ සෞභාග්‍ය උදා වේවා මේ බෝධි පූජා සෙත් කවි ආශිර්වාදය උදේ හවස භාවිතා කරමින් සියලු පවුල් වලට යාපත උදාපත් වේවා සියලු දෙනාටම සම්මා සම්බුදු සරණ ලැබේවා